ये देखो हमर कानू जी ला, कान्हा बनत हेवे अभी। अउ तो सबो संगवारी मन ला जय जोहार, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार। संगवारी हो, संगवारी हो, कैसे हो आप मन ह? अउ स्वागत हे मोर एक नया व्लॉग में। त संगवारी हो, आज के व्लॉग ह एकदम ज़्यादा खास नहीं है, लेकिन हाँ, थोड़ा से सोचे हूँ कि बहुत दिन हो गए नहीं डाले हूँ व्लॉग ला, त डाल देत हूँ करके। तो संगवारी हो, आज मैं यहाँ जावत हूँ अपन पहला मेहंदी के ऑर्डर में। यानी कि ऐसे तो शादी से पहले मैं ह ऑर्डर में जात ही रहे हवं, लेकिन अब शादी के बाद बहुत सारा पार्टनरशिप मन ह छूट गए, मतलब कैसे टाइमिंग नहीं जम पाए ना कभी कभी अपन मन के, तो फिर मतलब छूट गए हवय। त ऐसे ही नज़दीक में ही हवय, मतलब हमरे बस्ती में मिले हवय ऑर्डर ह। त मैं सोचेंव क्यों ना आप मन ला भी अपन साथ लेके चलंव। त चलो संगवारी हो, बने रहू आप मन ह व्लॉग में, अउ देखू कैसे बने हे मेहंदी, तेला मोला कमेंट करके बताहू, ठीक है। ये बैग उग पकड़ लेथन, अउ बस अब फिर से मोर पैदल यात्रा शुरू। पता नहीं रेंगई कब छूटही महादेव। घर में अभी कोई नहीं हवे फिलहाल, माँ हा गाँव गे हवय, दीदी हा अपन शॉप में गे हवय, तो इसलिए पूरा ताला वाला लगा के मोला जाय ल पड़ही। अउ काम ला अधूरा करे हवं, आके बाकी ल करहूँ करके, तो सब जगह के लाइट वाइट ला ऑफ करके चल देथंव। काबर कि मेहंदी के ऑर्डर में होथे ना संगवारी हो कि मतलब लगा दे रहिबे, लेकिन पता नहीं चले टाइमिंग के। खोलूँ गेट? गेट खोलूँ क्या? खोलो। मैं तो जा रही हूँ अभी, मैं घूमो जा रही हूँ। हाँ। कहाँ जाना है? मेहंदी लगाने जाना है लाडो को भी? मैं मेहंदी लगवाने जा रही हूँ। मम्मी को मांग के लाना, फिर लगा दूंगी, ठीक है? घूमू जाएंगी? अभी मेरे को ताला लगाने दे, ठीक है? ताला लगा दूँ? आता है क्या लाडो को लगाना? ताला लगाएंगी लाडो? हाँ, गेट लगाना आता है ना, लगा दो गेट। गेट लगाना दाई। पहले इसको लगाते हैं ऐसा, उसके बाद में लगाते हैं बेटा। ये मेहंदी आर्टिस्ट, ये मेकअप आर्टिस्ट। कैसी दिख रही है देख, किसने लगा के दिया काजल? अले नाक वाक सब निकल रहा है ले लाडो का ले। चल मैं जा रही हूँ, हाँ? बाय कर दे इनको, बोल जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। कैसे हो आप? आप कैसे हो? हमारे यहाँ हमारे घर आना। आना। खाना खाने। खाना खाने आना। मैं मैं मेकअप कर दूंगी। मेकअप कर दूंगी। सबका मेकअप कर दूंगी। मैं सबका मेकअप कर दूंगा। हाँ, कर दूंगा, कर दूंगी। कर दूंगी। हाँ, चलो बाय। तो संगवारी हो, फाइनली मैं ह अपन ऑर्डर वाला प्लेस में पहुंच गए हंव। ये देखो, अउ वो दे हवे नोनी ह जो पानी देवत हे मोला। हाँ, एकरे बनाना हे मेहंदी। अउ मैं हा ठंडा पानी। अच्छा, हाँ, महू नहीं पीना, सॉरी। नहीं, गरम हमन पीथन, लेकिन खत्म हो गई पानी तो ठंडा नहीं। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। त आप मन बने रहो संगवारी हो। अभी अब हमन बनाबन मेहंदी। अउ ये देखो, माँ मन काम करत हवय, आटा छानत हे, आटा छानत हे। अभी ले रोटी बना के का करही? हाँ, का पता कल आना होही कि नहीं ते। मैं भुला गे रहेंव आज, अउ काल का कहिथे, काली जब भुला जाहूँ ता। वाह, अब नहीं भुला, सीधा सीधा आना भी है दुकान से। अभी बोल। तो सिर्फ कॉल में व्लॉग बनाथे। वही दे। अभी सिलेक्शन चालू हवय कि कौन सी डिजाइन बनाना है करके। अउ एती एदे बैठे हेवे, ए नोनी हरे, ए नोनी के भाभी हरे। कैसे फील होवत हे पहली बार व्लॉग में आके? एकदम गार्डन गार्डन। नहीं, मोला शरम आवत हे। अपने हाँ, पता संगवारी हो का बोलत रहिसे, भाभी तो जब भी आबे ना तो मोर व्लॉग बनाबे भाभी, प्लीज भाभी। नहीं, नहीं, नहीं। हाँ, अइसनेच बोलत रहिसे वे, अउ अभी देखो शरमात हे। हाँ, तो ये देखो संगवारी हो, ये वाले ला सिलेक्ट करे हवे और फिर अभी स्टार्ट करना हवे। संगवारी हो, ये देखो, ये वाले जो हवे सिलेक्ट करे हवे गुड़िया हा, अउ एला अभी बनाना हवय, त हमन ह चालू करत हन। अउ आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में, अउ कैसे बनिस हे मेहंदी तेला जरूर बताओ। ए गणेश जी बन गे लंबोदर महाराज। अब इतना डोलाथे ना, मोर दिमाग खराब हो गे एकर देखे। वही दे मिझा दिसे, बनने होइस। अब नहीं बनाओ, अब नहीं बनाओ। Sorry, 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 sorry. हे, चालू हो गया। संगवारी हो, एदे हमर मेहंदी हा अब आधा हो गे। कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू। संगवारी हो, हमर मेहंदी जो हवे आधा कंप्लीट होने वाला हवय। ये देखो, छोटे से बाबू जो हवे बन के रेडी हो चुके हवय। एकर कपड़ा जो हवे ऑरेंज कलर के हे, नोनी फेवरेट कलर। अउ ए साइड में गन्नू जी बने हवय, अउ अभी बनने वाला हवय अभी। चेहरा ला। ऐसे लगत नहीं है संगवारी हो कि मैं हा, मतलब, अपन काम बर आ हूँ करके। बहुत अच्छा लगत हवे, मस्त बातचीत करके बनावत हवन। मेरी मालकिन लोग बहुत अच्छी है। धन्यवाद मालकिन। संगवारी हो, बनात ले एकदम जो है थकासी लग गे, काबर कि बहुत दिन बाद, मतलब, ऑर्डर में आए हवन त अउ हाथ हाथ पिराय धर ले हवय। अउ ये हाथ के फिलहाल ऐसे कंप्लीट हो गे हवय, अउ मैडम भी असकटा गे हवय। ये देखो हमर कान्हू जी ला, कान्हा बनत हेवे अभी, अउ कान्हा जो हेवे मक्खन खात हे। अउ एती बाबू सो गे हवय। बने लगत नहीं मेहंदी तोला? हाँ, एकदम मस्त। के ब्लाउज पसंद आत नहीं? अच्छा लगे? देखो संगवारी हो, पता नहीं पहनी तो पता चली। तोला पसंद आत नहीं नोनी? अभी ये घर नहीं जाएंगे। जब जब कैमरा चालू होथे, अउ ये हरे नोनी के होने वाले पापा। होने वाले पापा। नोनी के। नोनी के भांजी, नोनी के। हाँ। नानी, नाना। अउ ए मन हा हरे नानी हरे, अउ नाना हरे। ये देखो संगवारी हो, हाँ, बैक साइड के बन गे। अउ सही केस भी हमर घर लेट खाना खाथे। अउ ए पार के भी बन गे हवे। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के जो मेहंदी हवे, वो कंप्लीट हो चुके हवे। अउ मैं हा लगात रहे हाँ 5 बजे के, है ना नोनी? 5 बजे के लगात रहे हाँ, then आप मन टाइम देख सकत हो, ओदे 8:30 बज गे लगात ले। अउ ये देखो फाइनल लुक ला मेहंदी के। ये वाले हाथ में कान्हा जी बने हेवे, जो खूब सारा माखन खाए हे। अउ एमे बेबी जो हेवे स्लीप करत हेवे। अउ ऐसे पलटाना नहीं, हाँ, ए साइड गर्ल अउ बॉय। कैसे मस्त लगे गुड्डू पापा ला।